काफ़ी दोस्त जो आहे सो इहो सुवाल कंदा आहिनि त अलाउद्दीन खिलजी जी फ़ौज जेका आहे ते रूपा माड़ी ते किथां खां हमिलो कयो। जॾहिं दिल्ली जी हमलावर फ़ौज रूपा माड़ी ते फ़ौज कशी कई काहा कई त उन सभ खां पहिरीं अधु फ़ौज ऋण खां आई जंहिं अची हमिलो कयो ऐं अधु फ़ौज जेका हुई सा नए कोट खां अची माना इहो बदीन वारो पासो वठी अची रूपा माड़ी ते हमिलो कयो। त जॾहिं दोजे सूमरे शहीद जी जॾहिं शहादत थी त माना रिबारियुनि में हिकु शादियुनि में बि दोजे सूमरे जे सोग में उन्हनि माना कारे वॻे जो पाइण जो रवाजु उन विझी छॾियो। जेके औरतूं कुंवारियूं आहिनि उन्हनि खे बि उहो जेको आहे सो कारो वॻो पाराईंदा आहिनि शादियुनि में, माना उन अक्सर करे उन में रवाजु पइजी वियो। त पोइ सूमरी सरदार हिकु के चवंदा त कोवल बाई हुई त के चवनि था त न भई उहा जेका आहे सा ताराबाई हुई दोदे जी धीउ, तंहिं वञी उन्हनि में उहो रिवाजु ख़तमु करायो। पर अञा काफ़ी जेको आहे सो रिबारियुनि में इहो रवाजु दाइम क़ाइमु आहे ऐं रवाजु इहो जारी रखियो अचनि। त हिन ते वरी जेको आहे सो हिकु ॿियो वीडियो ठाहींदासीं।